वो तो इंतजार करता लड़का सब मुर्गी के। हम देखनी है एक बार नोटिस कोई नहीं है। हाँ जब हमार नचनिया कूद के नचतिया नु तई बुझाता लइकवा धरती में मुड़ी ठेका दी है। हाँ देखता कितना दिल्ली दूर बा। देखता लोग के मास्क लागल बा कि ना कोरोना के संकेत नहीं। चलो ठीक है बहुत आगे बढ़बो लोग। आगे चल के हमरा बुझाता साइंटिस्ट बनबो। चंद्रयान 3 सफल भइल बा लेकिन तू चंद्रयान 10 लेके जइबो लोग ऊपर। हाँ चंद्रयान 10 लेके जाइबो। दूगो सखी आपस में हाँ हाँ बात करो तारी से। एकदम तोहरे जैसा सखी रही है ना तारा मौसी के बेटी जैसा। हाँ तो रब्बा ए भाई तो हम अगर सखी भाई नहीं तो उनका मौसी के बेटी सखी न हो। गलती नहीं किनु कहा ना जा सारे ले गई ए सखी का हमने के छोट रहनी सन त खेलनी सन कूदनी सन एके संगे खैनी सन पियनी सन। एके संगे तूनी के का होता रे सखी ऐसन बिना सुखले जाते हां एगो कहावत सुन ले बनी तेल पानी के कि गैया के का दूत होत रहे त बायला के एथी फाटत रहे। एने हमनी के होता उ पूछता बुझाता कि मियां खलीफा सनी लियोनी के सब के रात दिन पूजा करेले से भक्त हलो साफ बुझाता त्रिशा कर मधु के मार्केट तोनिए के खइबो सरे भाई। ए सखी धीरे धीरे सियान भइनी सन पढ़ते लिखते एके संगे खेलनी सन कूदनी सन एके संगे कीत कीत बगे छूता चोर पुलिस हाँ सारा खेल एके समय खेलनी सन। हाँ मर मैदान भइनी सन एके संगे पानी छुअनी सन तारा बाबू संगे ठीक कहला हाडे बारा सरे भाई शादियों बियाह हो गई एके संगे एके संगे ना अपना मर्द संग। अच्छा हाँ ससुराल गइलू एके संगे बर बेहुदा बारे सरे भाई। है हम संतोष पागल ना ही मारब एक के फाट लगबल लहू फेंके। एक बार में जे बुझात नहीं खतारा बड़ा दिन बाद ससुरा से फिर नैहर आके बैठल बनी सन एके संगे हाँ ये ठीक बा। तनी अपना मर्द के बारे में ना बतौलू हा उ कैसन मिलल बा बोला बोला ए सखी का करेला उ ए सखी का हो का कही बोला ना हमर मरद त फौजी बारा। अरे तब तो बारा धारावत होई काथी रे ए लमका सखी अब कुछ अपनो बारे में बतावा कि तोहर मरद कैसन मिलल बारे। हां बोला हमर मरद के बारे में सुनबू हमरा मर्द के बारे में चाहे छोरा रहे तो ना बता ना बताओ सखी बताओ ना रहे तो छोरा ना हमारा भतार के विषय में पूछ ले लो अपना भतार के विषय में नहीं बताइबू। अच्छा मोटकियो सखी के मन बा हाँ हमारो मन बा तो सुनो ना ए तोहरे से कहतनी केहू से कही ह जन ए सखी हम लबरी झबरी ने हम तू बोलो ना ई हर मेहरारू के ऑफिशियल भाषा ह। कौनो बात एगो कौनो कही से कौनो से कही नु ई जरूर कही कि तोरे से कहतनी ये फलनिया के माई कोनो से कही है म हाँ अब उ फिर जाके अपना पेटेंट सहेली से कही फिर ओकरा जवना से ज्यादा बनत होई ओकरा से कही बाकी सब से सब कहिए स हाँ कि तोहरे से कहतनी केहू से कही हम हाँ 19-20 आ साचो ईमानदारी से कोनो कोनो से कहेली स ना ना बाकी केहू के जानता बिना पूरा जवार में बाकियो ना रह जाए। यही से कहल जाला कि मेहरारून के एक छिपा भात पच जाई लेकिन हतियो चुकी बात पचे वाला नहीं ना हमार मर्दा हमार मर्दा हाँ ए सखी तहार मर्दा अरे वाह का हो उ तो नतिया के बेटा ट्रैक्टर के ड्राइवर मिल गए। ए सखी तब तो बारा हचकावत होई हो कथी अरे वाह जब लेओ के दिन आवेला हाँ बाप रे जोतनी करेला हाँ
तस जोतेला पी के लागेला जोते हाँ जोतत जोतत बुझाला कि डरेर तूर के दोनों खेतवा एके में मिला के का जोत दिए सखी ए सखी जोता जोता तब तो पाक पाक कर देत हुई हो कहते बाबू बड़ा बढ़िया लय है गाना अरे लामा लामा घूंघट काहे को डाला कि छत पे सोया था बहनोई और मैं तने समझ के सो गई ओ मुझको राणा जी माफ करना गलती मारे से हो गई ये डॉक्टर साहब और अतिया कहतिया कि रतिया के बतिया का कहीं रतिया के बतिया का कहीं डॉक्टर साहब दिन का के कुछ दे दी चला दी रतिया के बतिया का कहीं रतिया के बतिया का कहीं रतिया के बतिया का कहीं अरे कोई लस जवानी में गा जानवा ले लो बड़ी दिलदार आदमी है डॉक्टर साहब आ सब कलाकारन के मान सम्मान हमेशा देत रहे नहीं हमलिए के बाकी बानी सब ईश्वर के कृपा बनल रहे आई डॉक्टर साहब चला दी डॉक्टर साहब बापे ही न हमेशा बारह हाय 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 कि रतिया के बतिया का कहीं रतिया के बतिया का कहीं रतिया के बतिया हाथ कैलस जवानी में गाजा जवा ए सखी का सखी अरे तब बेलना से बेलना से मरल सजनवा अरे तब बेलना से मरल सजनवा एगो चुमा करना आगे मरल सजनवा एगो चुमा बेटा ऐसा मत करो अब बेटा कहता तो ई मत बुझियो कि छोट समझ के बेटा कहता हां ए घड़ी नौकन लइका सब अपना अपना महबूबा के बेटे कहता उहो बेटा कहता रही से घड़ी ढेर जगह हम देखनी है बाबू बेटा सोना ये सब चलता सोना राजा बस खाली सोना आ तनी सा सोना कहीं दूसरा जगह बतियात धरा जस्ते रोलो गोल के बाद व्यवस्था बनाता मैंने बुझत ना सके रोलो गोल नहीं है ओकरो से खत्म बा हां गलती ना नो ना कि पियवा जे घर में अरे घुसत जब जाला आवत के मारी के बन करे पाला चाचा चला देम कि नहीं इनका के एकदम चल जाई अच्छा पहले गोर लग के तब चला हां गोरला का हुमत बोल वाह वाह देखिए जे नेक व्यक्ति होला आय है जे नेक व्यक्ति होला नु हां वो खाना आवेला जब सामने तो सबसे पहले गोर ला के तब खाला
चाचा से पूछनी कि चला देम तो गोर लगत रहे कि हाँ पहले गोर लग के हाँ गोरला के घींच देव। हाँ राम कामदेव बाबा के नाम लेके बाबा राम रही बाबा तो बाबा के पट्टीदारे डूरल है कि पियाज घर में घुसत जब जा आवत के बारी के बन कर डीएन राम जी की ओर से तो हमरा के दी उनका के दे देनी अब हमरो के दी। हेलो हेलो एक आदमी के होई तो हम थोड़े अनाउंस कराओ हाँ डीएन राम डॉक्टर साहब की ओर से 500 रुपया पुरस्कार मिलल बा। एम कुमार हाँ जाए दी पियावा जे घर में घुसत जब जाला आवते के बारी के बन करे पा तकरे हरान सारी रहतिया तोरे हरान सारी रहतिया तरुचे न कवनो खानवा अरे बेला ना से बेलना से मरल सजन भैया तनी गनवा तनी गावे दी तनी गानवा गावे दी अरे कि बेलना से मरल सजन एगो चुमा